काल करंतर छू मंतर जे पहिरे हमार जंतर कष्ट भागेला निरंतर ओकर जीवन में हो जाला अंतर और नहीं ना तो उठाला हमार फिर हंटर दुष्टात्मा बोल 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 ई भोली भाली परिवार के पीछा छोड़े खातिर का लेनी बोल 100 साल से हमारा आत्मा भटका हमार डिमांड पूरा करे के वादा करा। फिर सोचा हाँ कहे से कि ई दोनों लोग के मन में अभय ने दुविधा बा ना बाबा ना। हाँ अरे दुविधा कुछ ना बा सब पूरा होई है चांडाल निर्मोही चुड़ैल। अगर हमार डिमांड पूरा ना भइल तो हम ई दोनों के जिंदगी बर्बाद कर दे। बर्बाद रुक जा चांडाल निर्मोही चुड़ैल तोर डिमांड पूरा करेला ई परिवार तैयार हो गइल हो माई। ए असिस्टेंट जी बाबा तनी माई के डिमांड कागजा पे नोट करा तक ताकत ठीक है बाबा। बोला माई बोला 10 बोतल दारू 5 किलो देसी मुर्गा 10 किलो चावल और काला नमक और 10,000 रुपया। ए माई पिछले जन्म में पटना रेलवे स्टेशन पे भीख मांगत रहलू है का। चुप इतना काहे गुस्सात हूँ माई ए दमदमी माई 10,000 रुपया करबू का हो। वो कहा ना कई दिनों से हम शॉपिंग नहीं कैले बानी यही खातिर। हे माई ये तो हर कैरेक्टर बा कैसे चेंज हो गई। चुप तांत्रिक अगर हमार डिमांड पूरा ना भइल अच्छा तो मुंह से खून निकली और देही के सारा क्रियाक्रम किस तरह पे होई उठे ना दे बर्बाद कर दे बर्बाद। सामान जितना जल्दी हो सके लिया के जमा करता है। अगर कहीं गुस्साए को वापस चल गई तो तोहरे गांव में तोहर दुगना खर्चा लगी। और एक बात और बा चुड़ैल को वास तोहरे ही घर में बा बुझला। बचवा जी बाबा भक्त के का कष्ट बा बाबा एकरा मकान पे कुछ लोग जबरन कब्जा कर लेल बाड़े। ओकरा से छुटकारा चाहती है। छुटकारा के लिए फुटकारा से काम नहीं बेटा रुपया निकालना पड़ेगा। रुपया की बात हो गई बा खाली उपाय बताई। तब तो काम हो जाई भक्त काम हो जाई। एकरा खातिर हमके सबसे पहले निर्मोही चुड़ैल के बुलावे के पड़ी। निर्मोही चुड़ैल भक्त से आओ। ए माई तू के बाड़ू हो। हम हई निर्मोही चुड़ैल। माही तू कैसे आइलू हो। तांत्रिक तू हमरे नाम पे ढेर माल खइले बाड़े खा के मोटा हो गई बाड़े। अब हम तोनी सब जड़े के खून पिए। ये डेरा हमारा अब हम यहाँ से ना जाएं। तोनी के मरे के पड़ी हमारे माल हमरा के वापस ना बोला कहाँ बा। तोर डेरा का घेरा तोड़ के हम नहीं आए नहीं हमसे गलती हो गई माई। हे सारे हे मालिनी माल निकाला माई के नाम पे जितना कमेले वाला साइड निकाल जल्दी से। गोली दे दी बाबा। अरे कुल ना चढ़ो का आधा निकल बा। हे माई कुल ले लो ये डेरा ले ला फेरा ले ला कुल ले ला माई ले लो। हे हाईटेक मोबाइल ले ले नी यह ले ला। हे जा भाग सारे।